फ़कीर अतामान खे गुज़ारिश आहे महिरबानी करे मथे अचे। असांजा ॿिया दोस्त फ़कीर मोहम्मद अली ऐं मुजाहिद फ़कीर अल्लाह रखियो, फ़कीर नियाज़ मोहम्मद पनल उहे नज़र रखनि कंहिं दोस्त खे पंहिंजी ज़रूरत हुजे कीअं वधो नज़र रखनि। मां हिन वक़्तु अर्ज़ु कंदुमि मुनादिर इस्लाम शेर अहले सुन्नत हज़रत क़िबला मुफ्ती अब्दुर्रहीम सिकंदरी साहब खे उहो अचनि पंहिंजे नूरानी ख़िताब तव्हां असांखे नवाज़ो। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहक़ीक़, नारे हैदरी, नारे गौसे आज़म, नारे विलायत, नारे विलायत, नारे विलायत। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। रब्ब इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। रब्ब ज़िदनी इल्मन वरज़ुक़नी फ़हमा या फ़त्ताह या फ़त्ताह या फ़त्ताह। सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नका अंतल अलीम। اللهم ربنا تقبل منا انك انت السميع العليم وتب علينا انك انت التواب الرحيم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وآله واصحابه اجمعين برحمتك يا ارحم الراحمين. الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له. ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له. ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله صلى الله تعالى عليه وعلى آله وأصحابه وأزواجه وآل بيته وذرياته وأحبائه وعلماء أمته وصلحاء ملته أجمعين. سبحان الله. أما بعد فقد قال الله عز وجل في كلامه القديم: أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. إن الذين آمنوا وعملوا الصالحات سيجعل لهم الرحمن ودا. صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الكريم الأمين ونحن على ذلك من الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين. إن الله وملائكته يصلون على النبي يا
अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदिना व नबियिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। सल्लिमू या कौम बल सल्लू अला सदरिल अमीन मुस्तफा बाजा इल्ला रहमतल लिल आलमीन। दुरूद शरीफ बुलंद आवाज़ से। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। मुअज़्ज़िज़ सादाते अज़्ज़ाम आई उलमाए किराम व बिरादराने इस्लाम, प्यारा मुसलमान भाइयों, अजीज़ो, दोस्तों, जमात सगोरी, मूं गुनहगार हिन बाबरकत महफिल में अवां बुजुर्गन जे आॾो क़ुरान करीम मंझां हिकु आयत सगोरी तिलावत कई आहे। अॼोके हिन मौज़ूअ जे मुनासिबत सां तव्हांजे ख़िदमत में कुझु ॻाल्हियूं पेश करण जो इरादो खणी आयो आहियां। मूंखे दुआ कयो अल्लाह ताला पंहिंजे प्यारे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे दुफ़ेल रब करीम मूंखे सच ऐं हक़ चवण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। उन खां बाद में तव्हीं असीं गॾिजी दुआ कयूं त अल्लाह ताला पंहिंजे महबूब जे दुफ़ेल असीं जेको भी ॿुधूं अल्लाह ताला असांखे उन जे मथां अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अवां इश्तिहार में भी पढ़ियो आहे ऐं उन खां सिवा तव्हांखे ऐलान जे ज़रिए भी ॿुधायो वियो आहे त ही अॼोको बाबरकत प्रोग्राम असांजे हिन नंढड़े खंड एशिया जे हिन बर्रे सगीर जे अंदर जेका अज़ीम हस्ती क़ादरी सिलसिले जा सरवाण ऐं अॻवान जन पंहिंजे वक़्त में ऐं दौर में अल्लाह पाक जे ज़िक्र खे अहिड़े अंदाज़ में बुलंद फरमायो जो पाण जिथां भी लंघंदा खुदा जो जिक्र कंदा त साणन गॾु वण भी जिक्र कंदा। अवां जो लाड़ थे, अवां जो उत्तर हुजे, बलोचिस्तान हुजे, सरहद ताईं हिंदुस्तान जे जोधपुर, जैसलमेर, काठियावाड़, कच्छ, भुज, बम्बई, बड़ौदा ताईं अल्लाह जे उन कामिल वलीय अल्लाह पाक जे नाले के अहिड़े अंदाज में बुलंद फरमायो जो लखन जे तादाद में गुमराह शख्स, राह खां थिड़ियल शख्स संदन सोहबत में ज़ाकिर बाना, सालिह बाना, रुगो ज़ाकिर सालिह न पर 7,000 जे तादाद में वली बणजी विया। उहा हस्ती अॼु खां तक़रीबन 200 साल अॻु में हजरत पीर सईं सैयदना व मुर्शिदना मोहम्मद राशिद अल मारूफ हजरत रोज़े धणी रज़ी अल्लाह तआला अन्हु जी ज़ात बाबरकात उन्हनि जे याद में लाड़काणे जे जमात पर साल भी जलसो मुनाक़िद कयो हो ऐं माशाअल्लाह हिन साल भी जलसो मुनाक़िद कयो अथनि। उन्हीं में अल्लाह ताला तव्हांखे भी अचण जी तौफ़ीक़ नसीब फरमाई आहे। ही फ़कीर भी तव्हांजे आॾो हाज़िर आहे। ॿ टे ॻाल्हियूं क़ुरान ऐं हदीस जे रोशनी में कंदासूं। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे हबीब जे सदक़े शाल तव्हांजी असांजी हाज़िरी क़बूल फरमाए। मुंहिंजी तव्हां सभिनी खे अपील आहे त बराए महिरबानी मोबाइल पंहिंजा बंदि करे छॾियो। इहा तव्हांजी महिरबानी थींदी। छाजे करे त तव्हां बि यकसूई सां ॿुधो
ऐं मां बिनी टी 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 खां बची पवां सिंधी में चवंदा रड़े यार कहिड़ी टी टी लाती थी तो अच्छा कयो टी टी खीसे में हर हिक खे लॻी पई आहे ॿ-टे मिंट इन खे बंदि कयो त मां तव्हांजे आरो ॿ-टे ॻाल्हियूं अर्ज़ु कयां गर्मी भी तमामु घणी आहे मां त थोरो अञा मथे आहियां हवा लॻे थी हेठनि माण्हुनि जी हीअ कार आइंदा से हिम्मत कयो का वॾी ॻाल्हि कान्हे तव्हांजा 4000 5000 मथे ख़र्च थींदा कुर्सियूं रखंदा कयो लाड़काणे जी तारीख़ में तव्हांजो नओं प्रोग्राम थी वियो तंहिं में तव्हांजा माण्हू घणा 1000 1200 1500 2000 अल्लाह तव्हांखे ॾींदो कुर्सियुनि ते जलसो कजो सभई आराम सां ख़ुश थी वेंदा भेज पगार त कयो था पर कुर्सी बि आणी पवंदो हाणे तव्हां सभई सभ खां अव्वल तवजो ॾियो क़ुरान करीम जी आयत सगोरी मूं जेका तव्हांजे आॾो पढ़ी आहे उन जो तर्जुमो तव्हांखे ॿुधायां पर इहा ॻाल्हि मुंहिंजी यादि रखो त हीअ आयत सगोरी हिकिड़े सुवाल जो जवाब आहे छा बाबा ॾाढे ॻाल्हायो हिकिड़ो सवाल आहे उन सवाल जो ही आयत जवाब हाणे अॻ में सुवाल ॿुधायां त पोइ जवाब क़ुरान खां पुछो सवाल ही आहे त जेके भी अल्लाह जा वली आहिनि बशमूल हज़रत पीर सईद मोहम्मद राशिद रोज़े धणी ॿिया अल्लाह जा वली आहिनि सॼी सिंध भरी पई आहे पाकिस्तान भरियो पियो आहे मशरक़ मगरब अरब अजम सारी दुनिया में ख़ुदा जा वली आहिनि सवाल इहो आहे त उन्हनि सां तव्हांखे मुहबत छो आहे तव्हांजा ॾिठल बि कोन्हनि अवांजा पाड़ेसरी भी कोन्हनि अवांजे ज़ात जा भी कोन्हनि ज़ाहिरी हयातीअ में तव्हां उन्हनि जी बि ज़ियारत कान कई आहे मिसाल तौर सैयदना अब्दुल कादिर जीलानी जो नालो ॿुधो था सभु ठरी था पवो हज़रत कलंदर शहबाज जो नालो ॿुधो था ठरी था पवो हज़रत भिटाई साहब जो नालो ॿुधो था तव्हां ठरी था पओ दाता गंज बख्श अली हजवेरी जो नालो ॿुधो था तव्हांजी दिलि खे सुकून थो अची वञे अहिड़े तरीक़े सां अल्लाह जा जेके भी वली आहिनि मिसाल जी अॼोकी तारीख़ आहे अॼोको जलसो आहे हज़रत पीर सईद मोहम्मद राशिद जो नालो ॿुधो था ठरी था पओ अव्हांखे मुहबत पैदा थी थिए इहो छो थी तव्हांखे मुहबत पैदा थी इहो सवाल आहे औलिया अल्लाह सां अल्लाह वारनि सां तव्हांखे छो मुहबत आहे छाजे करे हाणे इन जो जवाब क़ुरान थो ॾे अल्लाह ताला जल जलालहु व मन वालो पंहिंजे पाक कलाम में इरशाद फरमायो इन्नल लज़ीना आमनू व अमिलुस सालिहाति सयजअलु लहुमुर रहमानु वुद्दा जल जलालहु अमर वालो इरशाद फरमायो तो उहे शख्स जन ईमान आंदो ऐं अमल कयाऊं सालिह ये कंहिंजी निशानी आहे अमल करण सुठो ईमान आणण इहा निशानी अल्लाह पाक जल जलालहु अमर वालो हुजे वलियनि जी आहे जन जो ईमान भी मजबूत हुजे अमल भी सालिह हुजन ईमान आसमान खां भी वॾो हुजे अमल बि हुननि जा फर्ज़ वाजिब सुन्नतूं नफ़िल सभु अदा हुजन मुस्तहबात खां भी हू परे न हुजन अल्लाह ताला जल जलालहु अमन वालो जा मुकम्मिल तरह सां फरमा बरदार हुजन हाणे अल्लाह ताला उन्हनि जे लाइ फरमाए थो इन्नल लज़ीना आमनू व अमिलुस सालिहाति बेशक जन शख्सन ईमान आंदो ऐं अमल कयाऊं चङा सयजअलु लहुमुर रहमानु वुद्दा अल्लाह ताला फरमाए तो उन अल्लाह
जे बानन जी मोहब्बत मां रब तव्हांजे दिल में पैदा कंदो आहियां। जेकॾहिं को तव्हां खां पुछे बाबा औलिया अल्लाह सां तव्हांखे छो मोहब्बत आहे त तव्हां इन आयत जे रोशनी में जवाब ॾिजो इहो असांजो कमाल नाहे, इहो असांजी ॻाल्हि कान्हे। औलिया अल्लाह सां मोहब्बत असांजे दिल में असांजे अल्लाह पैदा फरमाई आहे। बाबा हाणे नारा बंदि कयो। ॿुधो नारो तॾहिं हणिजे जे माण्हू वांदो वेठो हुजे। वांदा त पाण कोन आहियूं, तव्हां ॿुधण में मशगूल, मां ॿुधाइण में। हाणे जॾहिं मशगूली आहे त पोइ नारो छा थिए? जॾहिं वक़्तु नारे जो अचे त पोइ हुनजो ॿुधो बि। हाणे इन नारे जी जॻह ते बुलंद आवाज़ सां सलात पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। ज़ोर सां सल्लल्लाहु या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुंहिंजा दोस्तों तवज्जो जी ज़रूरत आहे। अल्लाह ताला फरमायो त जेके ईमान वारा आहिनि ऐं जंहिंजा अमल सालिह आहिनि, ईमान वारा ऐं सालिह अमल वारा अल्लाह जा वली हूंदा आहिनि। उन अल्लाह जे वली जे लाइ अल्लाह ताला फरमाए थो सयजअलु लहुमुर रहमानु वुद्दा। उन्हनि वलियनि जी मोहब्बत मां अल्लाह पाक तव्हांजे दिल में पैदा कंदो आहियां। जलसो ख़त्म थिए, घर वञो, बिस्तरे ते वञी अकेला आराम कयो ऐं उते वञी सोचो ऐं न पंहिंजे क़ल्ब खां पुछो, पंहिंजे दिल खां पुछो त ऐं दिल तो में अंदर तुंहिंजे अंदर कंहिं अल्लाह जे वलीअ जी मोहब्बत आहे। पोइ जेकॾहिं तुंहिंजी दिल फतवा ॾिए त हाओ मुंहिंजी फलाणे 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 ख़ुदा जे वलीअ सां मोहब्बत आहे त पोइ तोखे मुबारक हुजे, तोखे अल्लाह मुंतखब कयो आहे जो तुंहिंजे दिल में रब करीम पंहिंजे बाननि जी मोहब्बत पैदा फरमाई आहे। पर जंहिंजी न दिल अल्लाह जे वलीअनि जे मोहब्बत खां ख़ाली आहे, उन जहिड़ो ॿियो बदबख्त दुनिया में कोन्हे। इन जहिड़ो निभागो वञी ॻोल, अटे जी बोरी पुठल ते रखी पचाईंदो, मानी खाईंदो, धर झंग घुमंदो, महीननि जा महीना वञी निभागो ॻोल, तोखे अहिड़ो निभागो किथे कोन मिलंदो। निभागो कहिड़ो? ओ जंहिंजी दिल ख़ुदा जे वलीअनि जे मोहब्बत खां ख़ाली आहे, जंहिंजी दिल ख़ुदा जे वलीअनि जे मोहब्बत सां भरपूर आहे, उन जहिड़ो ॿियो को भाग वारो आहे ई कोन थो। रसूलुल्लाह जी हदीस तोखे ॿुधायां, क़ुरान पाक ॿुधी। हाणे बुखारी शरीफ़ जे अंदरि मुंहिंजे आका ऐं मौला सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो इरशाद मुबारक आहे। मुंहिंजो हबीब फरमाए थो त अल्लाह ताला जल्ल जलालुहु अमन वालो जॾहिं पंहिंजे कंहिं बाने सां मोहब्बत जो इरादो कंदो आहे, इज़ा जॾहिं अल्लाह ताला जल जलालुहु अमन वालो इरादो फरमाईंदो आहे त मां फलाणे बाने सां मोहब्बत कयां, फलाणे बाने खे पंहिंजो महबूब बणायां, पोइ छा कंदो आहे रब साईं? जिब्रील खे सॾींदो आहे, ओ जिब्रील जीउ मुंहिंजा रब जलील, मूं फलाणे बाने सां मोहब्बत कई आहे, ऐं जिब्रील मां रब करीम तोखे हुकुम थो फरमायां त तूं बि उन्हीअ मुंहिंजे बाने सां मोहब्बत फरमाए। ऐं रुगो मोहब्बत न फरमाए, बलक नादे फिस्समावात वल
वल अर्द ज़मीनन ऐं आसमानन में वञी ऐलान फरमाए त फलाणे बाने सां अल्लाह तबारक व तआला मोहब्बत फरमाई आ। ओ ज़मीनन वारो, ओ आसमानन वारो, अवां भी उनी अल्लाह जे बाने सां मोहब्बत कयो। मुंहिंजो मदीने वारो पीर फरमाए थो त पोइ उन ख़ुदा जे ऐलान कराइण खां बाद, जिब्रील जे ऐलान करण खां बाद असर ही थी पवंदो आहे त सारी मखलूक, पूरी दुनिया वारा, रुगो इंसान न बल्कि इंसान खां सवा ॿी बि जेका अल्लाह जी मखलूक आहे उहा तमाम जो तमाम अल्लाह जे वलीयन सां मोहब्बत करण शुरू करे ॾींदी आहे। वो सभई अल्लाह ताला जल्ल जलालहु अमन वालहु जे वलीयन सां मोहब्बत कंदा आहिनि। पर मुंहिंजो हबीब फरमाए थो त बजणा उन्हनि सां मोहब्बत कोन कंदा आहिनि। तोड़े जो अल्लाह साईं ऐलान कराए पर उहे बजणा निभागा ऐलान वार ॿुधण जे बावजूद बि मोहब्बत नाहिनि कंदा। असहाबन पुछो या रसूल अल्लाह उहे ॿ केर आहिनि? पाण फरमायो हिकिड़ो मरदूद माण्हू, ॿियो मरदूद जिन्न। मतलब त माण्हुनि में भी मरदूद थियनि था त वरी जिन्ननि में भी मरदूद थियनि था। माण्हुनि में भी के अहिड़ा आहिनि जेके अल्लाह जे वलीयनि सां मोहब्बत नाहिनि कंदा, ऐं जिन्ननि में भी के अहिड़ा शख्स आहिनि जिन्न जेके अल्लाह जे वलीयनि सां मोहब्बत नाहिनि कंदा। पोइ जंहिंखे न अल्लाह ताला पंहिंजे वलीयनि जी मोहब्बत ॾे उहो मरदूद नाहे, उहो अल्लाह जे दरबार में मक़बूल बनो। यानी साबित थियो त अल्लाह पाक जे बाननि सां, अल्लाह वारनि सां मोहब्बत करण इहा मक़बूलियत जी निशानी आहे। अल्लाह ताला जे दरबार में उहो मानो मक़बूल हूंदो आहे, क़बूल हूंदो आहे, वणियल हूंदो आहे। रब उन्ही सां बि प्यार कंदो आहे जेको अल्लाह जे प्यारनि सां प्यार कंदो आहे। हाणे मां तव्हां खां पुछां थो बाबा तव्हांखे अल्लाह वारनि सां मोहब्बत आहे? सुभान अल्लाह। छो? जवाब ॾियो बाबा, छो? कावड़ जी मां तव्हांखे ॿुधायो न त अल्लाह ताला जेका आयत सगोरी में ॻाल्हि फरमाई उहा इहा फरमाई त अल्लाह तबारक व तआला अल्लाह जे बाननि नेकनि सालिहनि जी मोहब्बत तव्हांजे दिलि में पैदा कंदो आहे। हाणे तव्हां था चओ त औलिया अल्लाह सां असांखे मोहब्बत आहे। मां पुछां त छो? अवां जवाब ॾियो त अल्लाह जो फज़ल आहे। बाबा छो तव्हां सां वलीयनि सां मोहब्बत आहे? छो? ज़ोर सां छो? तव्हांजो फज़ल आहे। वरी कुरान में पुछो या अल्लाह यो कैसे फज़ल कंदो आहे? अल्लाह ताला फरमाए थो ज़ालिका फज़लुल्लाहि युतीहि मन यशा वल्लाहु वासिउन अलीम। जेकॾहिं कहिड़े बि क़िस्म जो कहिड़ो बि रुगो इहो न ॿियो कहिड़ो बि मां रब करीम कहते फज़ल कया, अल्लाह ताला फरमाए थो मुंहिंजी मर्ज़ी आहे जंहिं ते फज़ल कया, छो त मां आहियां वासिउन अलीम। मुंहिंजी नज़र तव्हांजे दिलनि ते हूंदी आहे। पलीत दिल वारे ते मां फज़ल कोन कंदो आहियां, पाक दिल वारे ते मां फज़ल कंदो आहियां। हाँ बा मुसलमान अल्लाह अल्लाह, बा बिरहमण राम राम। रबड़ जो ठहियल सभिनी सां पूरो, तोखे बि साईं, मूंखे बि साईं, हुनखे बि साईं, हुनखे बि साईं, जंहिं कंहिंखे साईं, हक़ वारे खे बि साईं, ना हक़ वारे खे बि साईं। जाथे ॻाढ़ो मोड़ ॾिसे ताथे साईं। जीअं रबड़ हूंदो आहे न, छिक त वञे इंघबो वञे इंघंदो, वरी खणी छॾीसि त वरी पंहिंजी जाइ ते मोटी अचे। इहो पलीत अंदर वारो आहे। रब थो चए मां अहिड़े पलीत ते फज़ल कोन कंदो आहियां, मां फज़ल उन्ही ते कंदो आहियां जंहिंजे दिलि खे पाक ॾिसंदो आहियां। सिंधी में छा चवंदा हो, हिलाल हराम जी काती, मरणो भी खाए, चओ न भला, मरणो भी खाए परणो भी खाए। वहाबन सां भी गॾु उते विच में वेठो आहे, शियन
सां मातम में उते भी गॾु वेठो आहे जमाअतुल मुस्लिमीन वारनि सां उते भी हमोची पियो हणे मुंहिंजा दोस्त कहिड़े खे बि खणी ॾिस जहिड़ी पार्टी उते छिचो पूरो वेठो आहे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ इहो अल्लाह ताला फरमाए थो मूंखे पसंदि कोन्हे अल्लाह तबारक व तआला खे उहो पसंदि वालो आहे जंहिंजी नियत साफ़ हुजे जेको हिकिड़े ई पासे हुजे मज़बूत हुजे अल्लाह जे वलियनि जे जमात सां वाबस्ता हुजे औलिया अल्लाह सां पाण खे मुंसलिक रखे उन जा हिन दुनिया में भी बेड़ा पार त आखिरत में भी बेड़ा पार हजरत पीर सईद रोज़े ढणी रहमतुल्लाह अलैह जे हवाले सां तव्हां ये कॉन्फ्रेंस कई आहे मां तव्हां खे पीर सईद रोज़े ढणी रहमतुल्लाह अलैह जे मलफूज़ा जे रोशनी में तव्हां खे कुछ समझाया पाण फरमायो अथनि मलफूज़ा शरीफ में त माण्हू टे क़िस्म आहिनि घणा बाबा ॾाढे चओ सही कहिड़ा टे क़िस्म आहिनि माण्हू त इलाही क़िस्म आहिनि कारा अछा भूरा बिदरा थुल्हा सन्हा के कहिड़ी ॿोली वारा हज़ारे लखे क़िस्म आहिनि टे क़िस्म कहिड़ा पाण फरमायूं था टे क़िस्म आहिनि हिकिड़ा कख जे मिसल हिकिड़ा वण जे मिसल हिकिड़ा जबल जे मिसल सही सम्झायो पाण फरमाइनि था जेके कख जे मिसल आहिनि ओभर जी हवा लगी तो ओलह हलिया वेंदा ओलह जी हवा लगी तो ओभर हलिया वेंदा ॾखिण जी हवा लगी तो उत्तर हलिया वेंदा उत्तर जी हवा लगी तो ॾखिण हलिया वेंदा इहे कहीं कम जा न आहिनि हवा धिकियो खयो वञे महरम में सब शिया कारा कपड़ा मीलाद नबी में सब वरी सुन्नी उन खां पोइ यारहीं में वरी सब दस्तगीर जा मुरीद उन खां पोइ वरी टियों चौथो पंजो महीनो ॾिस त पोइ हरदाती चमड़ो चमचो जंहिं कंहिं सां गॾु जिते किथे इहे कख जे मिसल हल पाण फरमाइनि था इहो टको न लहनि जेको इंसान कख जे मिसल आहे जाॾे जी हवा अचे ओॾे हलियो वञे इहो बेकार आहे ॿियो क़िस्म आहे वण जे मिसाल पाण त खुतल अथसि पर ॾखिण जी हवा लोॾियो उत्तर करेसि उत्तर जी हवा लोॾियो वरी ओ ॾखिण करेसि उलहंदे जी हवा लोॾियो वरी ओभर फेराएसि उभरंदे जी हवा हेॾे पाण त खुतल आहे पर लामुन वांगुरु लुॾे पियो पाण फरमाइनि था इहो बि ठीकु आहे पाण त बीठी अथसि पर इहो लुॾे पियो इहो लुॾणो बि कम जो न आहे पाण फरमाइनि था टियों क़िस्म आहे जबल जहिड़ो तूफान अचनि हवाऊं अचनि छाव थी पए उहे टकरा जी हवाऊं जबल सां पाण पाश पाश थी वेंदियूं जबल खे लोॾो कोन ईंदो पाण फरमाइनि था मुंहिंजो मुरीद ऐं मोमिन मुस्लमान जबल जे मिसाल हूंदो पाण फरमाइनि था कख त न थियो पर वण भी न थियो जो तव्हां खे लोॾियो अवां जबल थी ॾेखारियो हिकिड़ी जॻह ते बि हो जो अवां खे सॼो जहान तव्हां जे ख़िलाफ़ थी वञे अर्श जुंबद ज़मीन जुंबद न जुंबद गुल मोहम्मद आसमान लुॾी वञे ज़मीन लुॾी वञे पर मुस्तफ़ा करीम जो गुलाम न लुॾे नबी जा ख़ातम जेके हूंदा आहिनि उहे हेॾे होॾे कोन थींदा आहिनि इहा अथव निशानी इन्नल लज़ीन आमनू जी जेके मज़बूत रहंदा आहिनि हुननि जो ईमान मज़बूत हूंदो आहे अल्लाह तबारक व तआला तव्हां असांजो ईमान मज़बूत फरमाए सभई चओ सुभान अल्लाह आमीन ज़ोर सां चओ आमीन बुलंद आवाज़ सां सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह हाणे ईमान जी अव्वल अल्लाह से ॻाल्हि कई आहे उन खां पोइ अल्लाह ताला ॻाल्हि कई आहे व अमिलु सालिहात सालिह अमल अव्वल ईमान पोइ अमल सालिह जो ईमान मज़बूत आहे तंहिंजो अमल सालिह क़बूल आहे जो ईमान मज़बूत न आहे उनजो अमल सालिह बि क़बूल छो त अमल जो दारो मदार ईमान सां आहे बिल्डिंग महलात बुनियाद ते आहे बुनियाद आहे पीढ़ आहे त बिल्डिंग बि हूंदी पर जे पीढ़ कान्हे बुनियाद कोन्हे त बिल्डिंग कान हलंदी बंगलो मारी किरी पवंदा छो त बुनियाद कोन्हे जेकॾहिं मुस्लमान तुंहिंजो ईमान मज़बूत आहे त ईमान मज़बूत हुजण खां बाद में तुंहिंजा सभई अमल अल्लाह वटि क़बूल आहिनि
पोतो जो भली थोड़ो अमल हुजे, भली तो जो सादो अमल हुजे, भली तो जो अमल कल गलतन सा भरल हुजे, सहबुन सा भरल हुजे, पर ओ ईमान जे मजबूती जे करे अल्लाह वट कबूल आहे। ये बेटा साहब रहमतुल्लाह ने फरमाइन था त मोहब्बत पाए मन में रंधा रोड़िया जन्म तन जो सराफन अण तोरियो अघायो। तव्हांजे दिल में ईमान आ, तव्हांजे दिल में मोहब्बत आ, तव्हांजे दिल में अकीदत आ, तव्हांजे दिल में अदब ऐं एहतराम आ, तव्हांजे दिल जे अंदर सच्चाई आ, त पोइ उन ईमान सच्चाई ऐं मोहब्बत खां पोइ रंढा रोड़िया इहो सिंधी जो लफ़्ज़ आ। इन जो मतिलबु आहे त जॾा फिॾा सादा सूदा कम कई, सादड़ा कम कई, जॾा फिॾा कम कई, पर करे मोहब्बत सां थो। अल्लाह सी फरमाईंदो आहे उहे तुंहिंजा अमल मां अल्लाह वटि क़बूल आहिनि। भिटाई साहब चवे थो तन जो सराफन अण तोरियो अघायो। तोरी दुनी को न ख़ुदा क़बूल कंदो, पर दस्तार में बधी पई आहे, सोहारी बि मुवारी खां फुट खन वॾी आहे, मुंहिंजा तो कांच वो मथे चढ़ी पई आहे, 24 कलाक मस्जिद में आहे, बिस्तरो कुल्हे तां लहे सी कोन थो, मुंहिंजा दा सतो निहाड़ो वते तबलीगा कंदो, वीचारो नेक कंहिंखां न घुरे न को छा, खाए बि पंहिंजो बचाए बि पंहिंजो, पर दिल में बुग़्ज़ आहे, दिल में कीनो आहे, दिल में बेअदबी आहे, दिल में गुस्ताखी आहे। उन जो हाल केड़ो आ? मोहब्बत पाए मदी पाए मन में सन्हो कतियो जन्म। अंदर में आ मदी, अंदर में आ बुग़्ज़, अंदर में आ पलीती, अंदर में आ बेअदबी, अंदर में आ गुस्ताखी। उन्हीं के बावजूद सन्हो थो कते, नफ़ल भी घणा, इबादत भी घणी, फर्ज भी घणा, जागण भी घणो, मस्जिद खां बाहर निकरे ही कोन थो। बेटा साहब फरमाइनि था त मदी पाए मन में सन्हो कतियो जन्म तन जो सराफन दुको ई दाखिल न कयो। उन्हनि जो दुको सिधी बेटे बा तोले खे माण्हू चवंदा हा तोलो, सिंध जा माण्हू चवंदा बाबा ॿ दुका 3 दुका, दुको माना तोलो। चवे थो उन्हनि जो तोलो बि अल्लाह जी दरगाह में क़बूल कोन्हे को। इन्हीअ जे करे जो हुननि जी दिल जेका आहे नापाक आहे, पलीत आहे, उन नापाक ऐं पलीत कम जे करे दिल जे करे ख़ुदा ताला हुनजो चङो अमल बि क़बूल कोन कंदो आहे। सुभाणे तव्हांखे को चवंदो बाबा भिटाईअ जे बैत ते असांजो ईमान कोन्हे, आ तोखे रसूलुल्लाह जी हदीस ॿुधायां। मुस्तफ़ा करीम जे हदीस ते एतबार आहे, ॾाढे चवंदा चओ भिटाई सां असांजे लाइ त नूर आहे, पर हू मुखालिफ़ था चवनि त न भिटाई ते असांजो छा। ॿुधो हदीस नबी करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था इन्नल्लाह तआला ला यंज़ुरु इला सुवरिकुम वला इला अमालिकुम वलाकिन यंज़ुरु इला निय्यातिकुम। अल्लाह ताला जल जलालहु व मनवालहु न को तव्हांजा अमल ॾिसंदो आहे, न को अल्लाह तबारक व तआला तव्हांजूं शक्लियूं ॾिसंदो आहे, अल्लाह तबारक व तआला तव्हांजे नियतुनि खे परखींदो आहे। छा कंदो आहे? तव्हांजे अमल खे ख़ुदा कोन थो ॾिसे, तव्हांजे शक्ल खे बि ख़ुदा तबारक व तआला कोन थो ॾिसे, वलाकिन यंज़ुरु इला निय्यातिकुम, लेकिन अल्लाह तबारक व तआला तव्हांजे नियतुनि खे ॾिसंदो आहे। जेकॾहिं तव्हांजी नियत सुठी आहे ऐं यकीनन जंहिंजी नियत सुठी आहे तव्हांजो अमल सुठो थींदो। सुभान अल्लाह। ये कलर छुआ जो गुलाब जो गुरु रंग कोई बदबू थे, अब आगे छुआ करी गुलाब जो गुरु रंग को छाती दो साढ़े जाओ खुशबू दीदी वो यकीनन जो ये तो सोची होगी ना, यकीनन हो जा अमल भी सुठा थींदा। अल्लाह तबारक व तआला जल जलालहु व मनवालहु सुहिणी नियत वाले के अमल भी सुहिणा अता फरमाईंदो आहे। वो जंहिंजा अमल सुहिणा हूंदा आहिनि अल्लाह ताला फरमाए थो त
इन्नल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहात, बेशक जन ईमान आंदो आई अमल सालिह कया। अचो त मां तव्हांखे ॿुधायां त ईमान छाखे चइबो आहे, जंहिंजी अल्लाह तबारक व तआला सभ खां अव्वल ॻाल्हि फरमाई आहे। रब्बुल आलमीन जल्ल जलालुहु मनवारो फरमायो इन्नल्लज़ीना आमनू, बेशक जन ईमान आंदो। या अल्लाह ईमान वारा केर आहिनि? अल्लाह ताला फरमायो मां त चयो ईमान वारा, बाक़ी पुछणो अथव त केर आहिनि त पुछो आमना जे लाल खां। सुभान अल्लाह। न सोने नबी खां पुछो न त ईमान वारा केर आहिनि। या रसूल अल्लाह असांखे ॿुधाए त ईमान वारा केर आहिनि। पाण फरमाइनि था ला युमिनु अहदुकुम हत्ता अकून अहब्ब इलैहि मिन वालिदिही व वलदिही व नफ्सिही वन नास अजमईन। साईं फरमायो अवां मजा ऐसी सही केर भी मोमिन नथो थी सके जैसी सही मां मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां पीउ खां, माउ खां, पुट खां, औलाद खां, दोस्तन खां, अजीजन खां, करीबन खां, हत्ता कि पंहिंजे जान खां ऐं सारी दुनिया खां वधीक मोहब्बत न रखंदो उहो ईमान वारो कोन्हे। ईमान वारो उहो आहे जो सारे जग खे घटि भाए, मां मोहम्मद करीम खे सभिनी खां मथे भाए। जेकॾहिं सभिनी खां मथे न भाई त पोइ मोमिन न आहे। हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु, सभई चओ सुभान अल्लाह, ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। अमीरुल मोमिनीन उमर फारूक नबी करीम खे अर्ज़ कयो साईं तो सोहणे नबी सां कूड़ आहे ई कोन। कूड़ उन्हीं सां हटजे जेको दिल जा राज न ॼाणे। तूं दिल जा राज ॼाणी तो तोसां कूड़ कोन्हे। पाण छा उमर चओ जे क़िबला तूं मूंखे अबे खां बि प्यारो आहे, अमड़ खां बि प्यारो आहे, औलाद खां बि प्यारो आहे, घर ॿार खां बि प्यारो आहे, माल मिल्कत खां बि प्यारो आहे, सॼे जहान खां प्यारो आहे, पर साईं सिर प्यारो आहे। पंहिंजी जेका जान आहे न इहा प्यारी आहे। सुभान अल्लाह। हुज़ूर करीम फरमायो उमर ॿुधी छॾ, जेकॾहिं तूं अञा बि पंहिंजी जान खे वधीक प्यारो थो सम्झी न त पोइ तुंहिंजो ईमान अञा कामिल न आहे। तुंहिंजो ईमान अञा कामिल न आहे। मुझे हबीब करीम अलैहिस्सलाम जे इशारे जी देर हुई, नबी करीम हुन जा ओला लाहे छॾिया। हुज़ूर त हकीम आहे, हकीम मुजादा माण्हूअ जी हिकमत सां इलाज कंदो आहे। नबी करीम जहिड़ो को दुनिया में हकीम कोन्हे को। हज़रत अमीर उमर पंहिंजे नफ़्स खे वधीक बेभायो, पंहिंजे साह खे वधीक बेभायो। हुज़ूर उन जो इलाज कयो, इलाज करे फरमायो त न अञा तुंहिंजो ईमान कामिल न आहे। हज़रत अमीर उमर फौरन महसूस कयो त वाकई मुंहिंजो ईमान कामिल न आहे। अर्ज़ थो करे या रसूल अल्लाह सॼे जहान खां त प्यारो आहे, पर मूंखे ख़ुदा जे ज़ात जो कसम आहे हाणे तूं मूंखे पंहिंजे सिर खां बि वधीक प्यारो आहे। जमल चई त मूंखे जान खां बि वधीक प्यारो आहे। पाण फरमायो आल या उमर, ओ उमर हाणे हाणे ईमान मुकम्मल आहे जेको जान खां बि वधीक मां मोहम्मद करीम खे सम्झे, हर शइ कुर्बान करे, बच्चा कुर्बान करे, पर पिछाड़ी सिर जेको सभ खां वधीक प्यारो हूंदो आहे ओ सिर बि मूंखां वधीक प्यारो न करे, सिर बि मुंहिंजे मथां कुर्बान करे। हज़रत उमर जो क़िबला हर शइ कुर्बान आहे, मां उमर जो सिर बि कुर्बान आहे। पाण फरमाइनि था जॾहिं तूं इहा ॻाल्हि कई आहे त हाणे मां मोहम्मद सर्टिफिकेट थो ॾियां त तुंहिंजो ईमान मुकम्मिल आहे। मालूम थो त हर शइ खां नबी खे वधीक भाइजे। ॾाढे चओ सभ शइ खां नबी करीम खे। क़ुरान ॿुधो, क़ुरान अल्लाह ताला जल जलालुहु मन वालो शाद फरमायो अन्नबियो औला
बिलमुमिनीन मिन अनफुसिहिम। अल्लाह ताला इरशाद फरमायो त नबी करीम जी ज़ात सभनी मोमिनन के पंहिंजे साह खां भी वधीक चओ सुभान अल्लाह। नबी मोमिनन के संदन साहन खां भी वधीक अॻिते व अज़वाजुहु उम्महातुहुम। ऐं ॿियो मोमिन जो निशान ही आहे त जेके मां मोहम्मद करीम जूं घर वारियूं आहिनि उहे मोमिनन जूं माइरूं आहिनि। मूंखे वधीक भाइनि, सभिनी खां वधीक भाइनि ऐं मुंहिंजे घर वारनि खे पंहिंजी अम्मड़ भाइनि। पोइ जेको मुंहिंजी घरवारी खे पंहिंजी अम्मा भाईंदो ऐं मां मोहम्मद करीम खे सॼे जहान खां वधीक भाईंदो, कोई मोमिन ॿियो मोमिन नथो थी सघे। हाणे सुन्नी को मुस्लमान को या रसूल अल्लाह करण वारा थोरो हेॾे तवजो कर थोरो। असांजे मुल्क में हिकिड़ी जमात आहे जेके चवंदा आहिनि त नबी पाक जूं घर वारियूं असांजूं अमड़ियूं, पर नबी करीम खे पाण खां वधीक न भाईंदा आहिनि। छा चवंदा असां जहिड़ो अदा जेकॾहिं मां तो जहिड़ो तूं मां जहिड़ो पोइ त फ़र्क़ु न रहियो न। साईं मोहम्मद मुस्तफ़ा शाह साहब खे तव्हां चओ क़िबला तूं असांजे सिर जो साईं आहे, असां तुंहिंजा ग़ुलाम आहियूं, पोइ सम्झ में ईंदो त तव्हां साईं खे मथे खां भायो। पर जे तव्हां साईं खे ॾिसी जहिड़ा मां त तोखे जहिड़ा असांखे जहिड़ो तूं जहिड़ो असां, त पोइ तव्हां साईं खे वधीक न भायो, वधीक तव्हां न भायो। तव्हां नबी करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात जी दुश्मननि खे ॾिसो जेके चवंदा आहिनि त नबी असां जहिड़ो आहे, तव्हांजी माना त इन्हनि ईअं चई नबी करीम खे वधीक न भायो। जेकॾहिं वधीक भाइनि हा त पाण जहिड़ो न चवंदा, पाण जहिड़ो चयईं त माना न भाई कोन था सम्झो। फारसी त कोन थो ॻाल्हायां, सिंधी थो ॻाल्हायां। अब जेके चवनि नबी असां जहिड़ो उन पाण भायो नबी करीम खे मथे भायो या हेठि भायो, पाण जहिड़ो भायो। छा भाइणु खपे? जे ही आओ ते ही तब बानी मारो चल जी हुजत हो त पुनल सां मुंह कमीनी अके ही असुल आर्य जाम जे पल आओ पे हू जाता इन पेरन में तह चुकिया ना जही वो विसारे वेही तन के चिन के आओ की रहा। मोहब्बत इन्हीं जो नालो आहे, वधीक भाइण इन्हीं जो नालो आहे। नबी खे वधीक भायो इन जो मतिलबु आहे कीअं चइजे त या रसूल अल्लाह असां तुंहिंजे क़दमनि मुबारकनि जे बि मिटीअ जहिड़ा बि न आहियूं। मुंहिंजे महबूब करीम जे पेरनि मुबारकनि में जेका पेज़ार आहे उहा पेज़ार जेका ख़ुदा जो अर्श घुमी आई। चओ सुभान अल्लाह, दिलि खोले चओ सुभान अल्लाह। उन हबीब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे पेज़ार मुबारक खे जुती मुबारक खे ओ जेका तरे में मिट्टी लगे न उनी मिट्टी तां सॼो जहान घोरे छॾियो। पोइ मां नाहिल वधीक भाई, पर जे मां जहिड़ो हो असां जहिड़ो हो त इहो नबी करीम खे वधीक नथो भाए। चओ इहो नबी करीम खे वधीक खुली चओ त मूंखे त ख़बर न पए। जंहिंजी मोहब्बत आहे अहिड़ी जमायत सां उहे भली न ॻाल्हाइनि, बाक़ी जंहिंजी मोहब्बत आहे नबी करीम सां उहे चवनि ज़ोर सां चवनि त नबी करीम खे सभिनी खां वधीक भाए। ऐं जेको चवे मां जहिड़ो आहे उन पाण खां वधीक न भायो। पाण जहिड़ो चई मुंहिंजे महबूब करीम खे पाण खां वधीक भाइणो आहे। मुंहिंजो मुर्शिद रोज़े वारो इन बारे में छा थो फरमाए? चओ सुभान अल्लाह। पाण फरमायूं था घोरिया ही जहान हू पुण घोरे घोरिया। अल्लाह जो कामिल वली हज़रत पीर सईद मोहम्मद राशिद रोज़े धणी वो फरमाए थो
त ही जहान तो घोरे छजा पर क़यामत वारो जहान भी घोरे छजा साईं छाते घोरी दे केड़ी गाल दे पण फरमाइनि था घोरिया ही जहान ऐं हू पुण घोरे घोरिया जे मूं पिरन साण साइत सरे जे जे तो मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हुजूर मुबारक में मुखे हिकड़ी घड़ी मिली पवे मुस्तफा जे रोज़े जी हाज़री हिकड़ी घड़ी मिली पवे गुंबद खज़रा जी हिकड़ी घड़ी हाज़री मिली पवे महबूब जी कचहरी में हिकड़ी घड़ी मिली पवे उन हिकड़ी घड़ी ता ही जहान को घोरे छजा तो हू जहान को घोरे छजा चओ सुभान अल्लाह दिल खोले चओ सुभान अल्लाह मुखे एहसास आहे तोखे गर्मी लगी आ पर मुझे महबूब जा परवानो आशिको दिल खोले चओ त मुझे महबूब करीम जो शान आ जो बोली हिकड़ी घड़ी साए त तब सजो जहान और जे तब अञा मुझे हबीब जो शान वत आज मौजू आ मोहब्बत जो तजे ॻाल्हियूं बि कबियूं मोहब्बत वारनि जूं हिकिड़े वली हो दरवेश हो हिकिड़े माण्हू खां हुनजी मोहब्बत आई तो पंहिंजे महबूब खे चिठी लिखियईं बैत लिखी जागो था तवज्जो आहे फारसी ज़ुबान में हो शेर वो फारसी में पढ़ा भी तो और तर्जुमो भी ॿुधायो और पांजे महबूब खे तो चवे अगर आतुर कुशीराजी बदस्तार दे दिले मारा सुभान अल्लाह जो भी बोल रहा अगर आतुर कुशीराजी बदस्तार दे दिले मारा बखाले हिंदू अशबाक्षम समरकंदो बुखारा जेकॾहिं मूं वारो महबूब खणी मुझे राज़ी थी पवे मुझे दिल खे रुगो राज़ी करे वठे न त जेको न मुझे महबूब जे गल ते तिर्र आहे उनी महबूब जे गल वारे तिर्र तां समरकंद ऐं बुखारा जी सॼी बादशाही घोरे छॾी महबूब तां नबरत महबूब जे गल जे तिर्र तां जागो था वॾी ॻाल्हि आहे वॾी ॻाल्हि समरकंद ऐं बुखारा जो मुल्क अॼुकल्ह रूम ॿियो जेको इलाइक़ो मामरा नहर जंहिंमें वञा था ताशकंद अची वियो रूस सॼो अची वियो इहा वॾी बादशाही आहे दुनिया जो अधु आहे चवे तो महबूब मुते रुगो खिली ॻाल्हाए महबूब मुड़े रुगो नेण खणी निहारे महबूब रुगो मुंहिंजी दिल ख़ुशि करे न त मां संदसि गल जे वारे तिर्र तां समरकंद ऐं बुखारा जी बादशाही घोरे छॾी जमल हुन ॻाल्हि करे बस कई त घर में हिकिड़ो आशिक़े रसूल वेठो केरु वेठो हो ॾाढे जो केरु वेठो हो ओ तो चवे गलत गुफ्ती खता कर दी बहा कर दम नदानस्ती अरे गलत तो चवी तोखे ॾावी नथो अचे तोखे बहाई करणु नथी अचे इहा महबूब जी बाल आहे गलत गुफ्ती खता कर दी बहा कर दम नदानस्ती बहाए यक नजर दिल पर बबख्शम हर दो आलम रा तो गलत चयो आहे तो मुल न करे सघियो आहे तोखे ॾाढो न आयो आहे जेकॾहिं मूंखां पुछी तूं थो चवे महबूब जे गल जे तिर्र तां मां थो चवां महबूब जी हिकिड़ी नज़र तां ॿई जहान क़ुर्बान करे छॾिया
तू तो चवी समरकंद ई बुखारा घोरिया समरकंद बुखारा का शय कान्हे मां ॿई जहान घोरे छॾिया महबूब जे हिकिड़ी निगाह मुबारक था तब ख़ुदा जो कसम आहे महबूब जे निगाह जो अञा मुल्ल न थिए चओ अञा मुल्ल ॾाढे ॾाढे अञा मुल्ल वॾा बेअदब आहिनि वॾा गुस्ताख़ आहिनि वॾा निभागा आहिनि जेके नबी करीम जे लाइ चवंदा आहिनि त असां जहिड़ो आहे अदा तो जहिड़ो किथे आहे अड़े तो ते को कलमो भरे त काफ़र थी वञे मुंहिंजा अदा जेको नबी ते कलमो भरे त जहन्नमी मां जन्नती बणिजी वञे आहे अदा आहे तो जहिड़ो किथां थियो तव्हांजे घर में रहमतपुर शरीफ़ वेठी आहे ॾाढे न चओ सुभाणे रहमत और वारो शान शाह तो फरमाए तो अन्न बशरदा शोर न मचा तू विच यूहा दे दीद टिका तू आवे भाड़ा इंसाफ दा पा तू कुछ दा सोच सुचे दी रहो जेकर चाही अहदो मिलना सुभान अल्लाह जाओ जेकर चाही अहदो को मिलना अहमद नाम पकड़ी रो जित जो वेखी नाम मुहम्मद सभी तो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम काड़े सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जित जो वेखी नाम मुहम्मद चुम अखियां जेकर चाही अहदो मिलना जिनके इश्क जी चिंगारी लगल ही जिनके मोहब्बत मुझे हबीब जी हुई जिनके खुदा ताला रूहानियत जूं अखियूं ॾिनियूं हुयूं उहे त ईअं चवंदा हा त मुंहिंजे महबूब करीम अलैहिस्सलाम जो मट जग में को आहे कोन को अल्लाह तबारक व तआला मुंहिंजे महबूब करीम अलैहिस्सलाम जी इताअत ऐं गुलामी जो हुकुम ॾिनो आहे तुंहिंजी गुलामी जो त कहीं के हुकुम कोन्हे तुंहिंजे पुठियां लॻे त खॾ में किरे नबीअ जे कढ लॻे त जन्नत में वञे नमाज का जो फर्ज़ आहे ॾाढे ॻाल्हायो दिलि सां ॻाल्हायो खोले ॻाल्हायो नमाज का जो फर्ज़ आहे अल्लाह पढ़ बि कंहिंजे लाइ आहे अलहमद खां वन्नास ताईं ही आलम वेठा आहिनि पुछो क़ुर करीम में नमाज जो हुकुम आहे पर नमाज जी तरतीब आहे काथे हथ रखो कननि ते काथे ॿधो या छोड़ियो या नमाज में अल्लाह अकबर चई छा पढ़ो छा न पढ़ो कुछ भी बस अल्लाह जो नमाज पढ़ो नमाज पढ़ो नमाज पढ़ो मुझा बोला पढ़ाओ तो सही कीअं पढ़ो अल्लाह ताला जल जलालहु मन वालो फरमायो मैं युतिर रसूल फक़द अता अल्लाह अवा के मुझो हुकुम जे कदे मञणो आ चौथा नमाज पढ़ंदासे ओआ कीअं तवा के पढ़नी पवंदी अल्लाह ताला फरमाए तो मैं युतिर रसूल फक़द अता अल्लाह जय मुझे रसूल करीम जी ताबेदारी कई तह जण त मुझी ताबेदारी कई नमाज मुझी तो पर तरीको रसूलुल्लाह जो नमाज मुझी पर तरीको मुझे हबीब करीम अलैहिस्सलाम जो आ नमाज मुझी पर मुझे हबीब करीम का अरकान सिखो हुजूर खुद फरमायो नबी करीम के अर्ज़ कयो या रसूल अल्लाह अल्लाह ताई चवे तो नमाज पढ़ो पर चवे तो मुझे नबी को सिखो कीअं पढ़ो पढ़ फरमाइनि था सल्लू कमा रअयतुमूनी नमाज ईअं पढ़ो जीअं मां मुहम्मद खे ॾिसंदा आहियो जे मां पीहां इहो मुंहिंजो पीहण नमाज़ जो क़याम आहे जेकॾहिं मां कननि ते हथ रखां या नमाज़ जी नियत आहे
जेकॾहिं मां हथ ॿधी दी हां या नमाज़ जी सुन्नत आहे जेकॾहिं मां सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिक पढ़ां इहो नमाज़ जे मुस्तहबात में आहे जेकॾहिं मां अलहम्द पढ़ां इहो क़िराअत फर्ज़ थी पवंदो जेकॾहिं मां मुहम्मद करीम झुकी करे रुकू कयां मुंहिंजो झुकण रुकू आहे मुंहिंजो रुकूअ में तस्बीह पढ़ो अल्लाह जी तस्बीह आहे वरी मां सजदो कयां ज़मीन ते पंहिंजी पेशानी रखां इहो सजदो थी पवंदो अव्वल खां आख़िर ताईं मुंहिंजा नमाज़ में ॾिस त पैरवी नबी करीम जी फर्ज़ कंहिंजो आहे ॾाढे ॻाल्हाईंदा फर्ज़ कंहिंजो आहे कंहिंजो फर्ज़ अलाह जो पैरवी कंहिंजी अलाह बीहंदो अलाह झुकंदो अलाह सेक्शन में रखंदो अलाह हवाऊं वधंदो अरे नमाज़ अलाह जी तरीक़ो रसूलुल्लाह चओ सुभान अल्लाह हाणे सुभान अल्लाह सभई चओ सल्लल्लाहु